डाहाण पटा लोक भाई आउ एते जोरे मुंडिया मारी मारी समस्त गोटे ओळी की तू किए कहलु साते ओळी की समस्त गोटे ओळी किए तू हे शांति हां तम पछबडे तम मैं बैसंती बोली त कहिना साइड रे बैठ माला एडी करूछ केते लोक बोधे कौन भोजी भोजी होउची ना को केते कोन लोक अछंती किरे सना के ओटे डाकी काई कोन ए सना कालिया सना ए शांत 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 हेडी ओली के करूछ अरे पुआ हेला हेला पति भक्ति चोर लक्षण रे पुआ है नाही ना किरे सना आज्ञा शांत तू सनाटी आज्ञा भुणी आउ कोन भूत आइछ की के भूत बोधे सनार भूत आज्ञा मते भुणी चिन्ही पारु नांती ए गा पानी पवन रे तो हेची हा तेमे भुणी मते चिन्ही पारु ना हां ए तम बोधे गा रे नथिला नथिली पुरा अरे पुआ आज्ञा शांत को जाइथिलु कोडे मते कहिलु को जाइथिलु आज्ञा कोन कहबी कोन दुखर कहबी ना सुखर कहबी कोन कहिबु आज्ञा आज्ञा आपण माने तो जानी छंती मळी मुंडिया लोक खटिले सिना खाइबू आज्ञा कोन करी गाँ रे तो काम धंदा टिके कम मिलिला हे देबे आज्ञा शहर को जाइथिली आज्ञा विराट बड़ शहर आज्ञा को शहर आज्ञा विराट बड़ शहर आज्ञा कुरुकोता शहर कुरुकोता आज्ञा कुरुकोता आज्ञा कला कुरुकोता एटा कलिकोता हेतबो रे आज्ञा हां एक मूर्ख न कता पाटी नागी जाउची नागी जाउची आज्ञा शांत अच्छा पुआ आज्ञा तू तो गलु कलिकोता आज्ञा तू तो गलु कलिकोता आज्ञा कोन करिया गरीब लोक त कोन कोन करिबा आज्ञा गुरु बोलो को आज्ञा गुरु बो आज्ञा गुरु बो आज्ञा गुरु बोलो को सेटा कोन कि रे आज्ञा ना कोन कोन आडा गरीब लोक रे आज्ञा पाटी ना गिया होते एका कथा आज्ञा अच्छा पुआ आज्ञा शांत तू कलिकोता गलु आज्ञा गल्ली नाने कलिकोता गलु आज्ञा गल्ली ए गाँ रे सेवा कार्य हबो केमिति रे आज्ञा होउची ना हबो कोन किए करूची मो आई कि ना करूची कहले मो माई कि ना करूची आ के करूची आखिरे ते मां माउस माने बइछथि तो बहु बइछि तो पचारलु शांत हे देखि के छक्का बिटु चाउ आज्ञा हां एडा बड़ मिछ कथा हो कहिलो के पचारे हां मु जदी मिछ कहूची पचारबी आखिरे मां आज्ञा माउस जदी सत्य कथा न कि मिछ कथा आइदियो हां आज्ञा जदी मिछ कथा आइदियो मिछ कथा हेतबो आज्ञा मो नाक निस तळे पके देबे आ नाक निस तळे पके देबे आज्ञा धनु को पचारे ए धनु भाई ए पळे लाई कोन मो माउसी बइ जे मो माउसी सत्य कथा कहबो का काम होउची त हाउनी हाउची हां तमे मिछा न कोडा कोन मिछ ए ओ भाई कहला होउची तमे कहउछ हाउनी होउची मो माउसी के पचले माउस किछि कौरी खाली दांत देखौची आ हां हां आउ कहू पचारनु ए माउसी तो गा काम होउनी मो मारो ना हे शांत सुनिलु शांत सुनिलु सुनिलु माउसी मोर केडे बड़ कथा कहलै हां कोते गा काम होउनी आ गाँ काम होउनटी नाइ शांत ए कहतलु गाँ काम होउची बोली आज्ञा कोन करी मु त देखिनी आ आज्ञा हां आज्ञा ताले को गा काम ताले के करूची कहले किए करूची आज्ञा तू तो गलु विदेश तो स्त्री तो गला कोन कहबी तने रे कोन कहबी कह ए मो स्त्री तो करूनी तारे गा काम कला तो स्त्री कोन करूची जानिछु कोन करूची कथा रे सुनबे गीत रे सुन आज्ञा पुणी मो स्त्री ना रे गीत पुणी कथा पुणी हां पुणी दीटा कथा हां नाइ आज्ञा ताले कहइसनी गीत रे सुना तो ठीक सुना गीत रे सुना तो आज्ञा सुनी परिबु त आज्ञा सुनिबिनी मोर तो संभाली कथा हां संभाली छी ना मोर संभाली खा हां संभाली छी अरे कपाटा तोरा फाटा रे सारा साते साते कपड़ा फटनी आ
ମୋର ତ ଟଙ୍କା ଫାଟିବ ମୂର୍ଖ ଟୋକା ଆଜ୍ଞା ସାନ୍ତେ ଫାଟିବ ଅପେକ୍ଷା करे ଫାଟିବ ହଁ। ନାଇଁ ଫାଟିବନି ଫାଟିବନି ନାଇଁ ଫାଟିବ ଅପେକ୍ଷା करे संभाली था ଦେଖି संभाली था तू ହଁ ସମ୍ଭାଳିଛି अरे कपाळटा तोरा फटा सना कपाळटा तोरा फटा कौन कहलो सादे केड़ा আমি তোর এଠି সিনেমা যাଉଛି आज्ञा केड़ा बड़ कथा कहलो आपण घरे से बहु होबो कि नाही कहले आपण को टिके नाच शरम बोली किछि नाही पुनी सिनेमा देखो एडे लोक लज्जा छी मेरे पुआ सादे मु कहली को भूल कहली आज्ञा भूल कहलेनी हां आपण घरे झियो बहु होबो कि चुप नाही आज्ञा दे कौन कहला कौन कहले कौन कहला कहलु स्त्री मोर सिनेमा जाउछ आज्ञा केड़ा अरे लज्जा स्त्री तो एटी सिनेमा जाଉଛି एटा कोउ गां आज्ञा कोउ गां माउसी एटा कोगा एटा तोर गां को माउसी को पचरछु कोउ गां एटा आज्ञा सारे मन परुनी हां मन परुनी क्वाइछ हां क्वाइछ माउसी कोगा हां ए मंडा पड़ी गला मोर ए करड़ी गाड़िया बा को गाड़िया हां को गाड़िया करड़ा गाड़िया को गाड़िया सारे एते थरा कहि पानी ना साथे आ एते थरा कहि को पानी गाड़िया करड़ी गाड़िया बा पड़ी अछि लुगा पटा सदा कपाळटा तोरा फटा टिके ब्रेक दियो पुनी डेली डेली पुनी को आउती सारे अरे डेली डेली केते टोका सुछदी तोहरी घर को सादा ये दे मुझे के दे हरा पुनी किए पुनी हारो देलाई साथे ताले कोन करूथिला से सिद्धू भाई दिए सुना कपाळटा तोरा फटा साथे साथे आउ कोंतले आ साथे फाटी गला फाटी की बोटा बोहिला हिरे पुआ सना सुनिल तो सबु आगे सुनिली दूर बाटर आइछु आज्ञा आज्ञा साथे हां ताले से को जाईची टिके कहि दे कुआ जाईची कुआ जाईची साली को कहू तू सुन ए साथे तू घर तो बाटर आसीछु आज्ञा साथे परिश्रम करके आछछु आज्ञा बहुत परिश्रम आज्ञा घरे बई था आज्ञा बइछ बई था घरे आज्ञा साथे ए रंजन पाखे आसी बई था हां तो स्त्री जति आसीबो हो साथे मुझे कहि देबी सोना सेठी आइथिला दुआर आड़े मते खोजी खोजी जाईची ए भलो खरा केता काम करछ खोजी खोजी जाईची अन्ना घर जो काम होछ साथे हां मु ताले जाउची हां मो घरे बइची हां मो माई किने आसे हां ते कहि दबो हेले मो ना कहिबोनी कि आइची बोली कहिबो हां साली माई किना तारे दिन को मोर दिन बड़ भाई रे पुआ ए बड़ भाई हो हो देखिया साथे हां मु ताले जाउची हां जा ए कलिकता सरु गंजेई टिके आनिछ आ दली की टिके टाणुछ सोमु को डाकी दे हां ए तार मोर त भल लगणी आ केमिति जाणुछ आ हौ साथे मु ताले जाउची बहुत हालिया लागले साथे मु जाई के आसु छ हां जाई क्या कहिबो ना कहिबोनी हां कहि कैसे घोड़ आगे को एड़ बड़ झुलीची कोटे माइकिना पिला जाईची एकाले के बरे को नेई जे बोली एडी किटे झुले के जाईची आ झुलेची ए साथे एडी किटे हाथ रे कोन धरिछु
एटा हां एटा मूली मुड़ी मूली मूली भांगी की दे भांगी देबी हम मो कबाटा तो किए कोन कहयो हम भांगी की पउछ भांगी की भीतर बैठा हो भागुछ हां शांति मो हां मां आपण मेडी तळा आडी करूच कोन करछु नमस्कार करू नमस्कार करछु अले मां मते तो नमस्कार कलु कलु हां कलुटी आपण को करली बा ए पछवाटे मोर रंजन हई हां सिए बइसंती वंदना नमस्कार डाहाण पटे आलोक भाई भाई नमस्कार डाहाण पटे आलोक भाई आउ एते जोरे मुंडिया मारी मारी समस्त गोटे ओळी की तू किए कहलु साथे ओळी की समस्त की गोटे ओळी किए तू हे शांति हां तम पछवाटे तम मा बइसंती बोली त कहिना साइड रे बइछ माला एडी करूच शांति हां मु एते आपण को करलेनी आपण जानि पालेनी मु किए बोली नहीं तो मु पास सेठी घर बहु कसी सेठी घर हो बसली गाँव तो केते सेठी घर अछने तू को सेठी घर हो कसी गाँ रे हजार सेठी घर बोली सेठी घर समस्त नाम आइब ना कसी किए जाइला का मैं पना कसी बोली आ कौन मु पा एकड़ा मुंडा घर एक नंबर घर बर गछ ओहळा एई शंकर सेठी चाळ घर मन पका एई सना सेठी स्त्री तू ताकरी में आइब मु स्त्री कहली भूल होला माई पखर ठीक होला खांटी ओडिया माइप हां अच्छा मां जाइथिले कोडी टिके मते कहलु कोन भले चिकी चिकी साड़ी पिंदिचु चूड़ी पिंदिचु सतेरे कहि बंडी काकू आपण से बाटो बाटो बारंबार होउची एडी साथे हां मोर सी घरे नहंदी किए घरे ना मो कांत सना हां हां से मोर घर नदी से खुसरे मु टिके फिल्म देखि पळेतिली थर मै संग हां हां एई सना सेठी हां मु को सुनु कि आसीबार थिला कोट बड़ जित संगरे बे बुलुथला ए गां दांड देकी जाईछि सतरे हां एमा तमे किए साथे हां गल्ली कोडे को जाइथो देख पुछले रे जाइथिबो कि घर आड़े जाइथिबो देख दी खोज खोजिबी हां तलटे काम करछि कोन मु आसुछि आपण पछ पछ टिके आसंदु मु जीबी आउ के जीव कंधको नेकी जा कंधकू ना ना सीतू भाई मितू को नेकी जीबी हां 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 ठीक अछि जा ठीक अछि पठा शांति हां एई साइज कोन एई साइज माछ ना आउ एई साइज रो ताला होले थी लाइला से भांगी की पड़ी भांगी की बोलिछि भांगी की पड़ी घर भीतर पइले की पहिला किए घर भीतर पसिला की पसिला किए देखुनु किए बइथिबो मु केंदी देखिबी घर त भीतर बटु दिया हेची घर भीतर पट दे तो किए देखे चोर फोर दिए घर बसि थियो दी डाकिबी हां ठीक डाकुनु मो घर भीतर गछ कबडे खोलला मो घर भीतर गछ कबडे खोलला मो घर भीतरे किए से अच्छा रे कबटा मो घर भीतरे किए से अच्छा रे कबटा
ଅଣ୍ଟା ବେଣ୍ଟ ହେଇଯିବ ସେ ବାଡ଼ି କିଏ ଖୋଲିବ ଖୋଲୁନି ଗୋଟେ କାମ କରୁନୁ କଣ କରିବି ଖତରା କବାଟଟା ଭାଙ୍ଗିକି ବସିଯା ଭାଙ୍ଗି ବସିବି ହଁ ହେ ମା ଗୋଟେ ନ୍ୟାୟ କଥା କହିଲ ଗରିବ ଲୋକ ଖଟିଲେ ଖାଇବୁ ଭାଙ୍ଗିକି ବସିଯିବି ଦବ କି ବାବା ସନା ସେଠି ଆଲେ ଘରକୁ କଣ ଯାଉଛୁ କହୁନୁ ସନା ସେଠି ହଁ ସନା ସେଠି ତା ବୋଉ ହଁ ତାଙ୍କର ତ କାଜୁ ଫିଲ୍ଡରେ କେତେ ଗଛ ଆଲେ ମତେ ବୋଉ ଆଇଛି କାଇଁ ଦେଖିନୁ କି ତୁ କୁଆ ଗଲା ସେ ଗୋଟେ- କଣ ହେଇକି ଉଣ୍ଡୁଛି ଲୋ ମୋ ଶାଶୁ କଣ ହେଇକି ଉଣ୍ଡୁଛି ସେ ବଜାତି ଉଠିକି ଦଉଛି ମୁଁ ଆଜି ହଁ ଆଲେ ମା ଓ। ଅଣ୍ଡିରା ଚଣ୍ଡିରା ତୁ ବୋଧେ କଣ କରିବି ଖାଲି କୁହ ମତେ କଣ କରିବୁ କରିବି? ଘର ବାଡେଇକି ଭାଙ୍ଗିକି ବସିଯା ବସୁଛି ତାହେଲେ ବସେ ମୋ ଘର ଭିତରେ କେତେ କବାଟ ଖୋଲ ମୋ ଘର ଭିତରେ କେତେ କବାଟ ଖୋଲ ଏ ସନା କଣ ହେଲା କି ରେ କଣଟେ ମାରି ବସିଲା କଣଟେ କୁଆ ଗଲ ତମେ କହିଲ କଣଟେ ମାରି ବସିଲା ଏ ସାତେ ତମେ କେଡେ ଭଲ ଲୋକ କି ଭଦ୍ର ଲୋକ କି ଭଲ ଲୋକ କି ଭଦ୍ର ଲୋକ ସାତେ ହଁ ମତେ କହିଲ ମୋ ଘରେ ଯାଇକି ବଇଥା ହଁ ସାତେ ମୋ ଘର ଭିତରେ କେଡେ ବଡ ଭୂତ ମୋ ତଣ୍ଟି ଉପରେ ସବୁ ପକେଇ ଦେଇଥାନ୍ତା ଭୂତ ସାତେ ଆରେ ପୁଅ ସାତେ ଏଠି ଏତେ ଲାଇଟ୍ ଲାଗିଛି ଏତେ ସାଉଣ୍ଡ ଲାଗିଛି ତମ ଘରେ ଭୂତ ପଶିଗଲାଣି ଲାଇଟ୍ ଲାଗିଲେ ଭୂତ ଲାଗିଲେ କହ ଏ ଭୂତ ବା ଘର ଛାଡିକି ଯାଉନି ଆଉ ଘର ଛାଡିକି ଭୂତ ଯାଉନି ନାଇଁ ସାତେ ମୋ ଘର ଉପରେ ନଜର ଏକ ସରା ସାତେ ଦେଖିଲୁ ସେ କିଏ ପଇଛି ଭୂତ ପଇଛି ନା ଆଉ କିଏ ପଇଛି ସତ କହିଲ ସାତେ ଆଉ ମାଗ ଦେଖି ସାରେ ନହେଲେ ହଙ୍କିରେ ଗୋଡ ପକେଇ ଦବ ଦେଖ ହଁ ସାରେ ହଙ୍କିରେ ଗୋଡ ପକେଇ ଦବ ସାତେ ତମେ ଯାଉଛ ଆସୁନାହାନ୍ତି ଟିକେ ମୋ ପଛରେ ତୁ ଏକା ଯା ନାଇଁ ସାତେ ଟିକେ ଡର ଲାଗୁଛି ଡର ଲାଗୁଛି ଡର ଲାଗୁଛି ହଁ ତୁ ସାତେ ଗୋଟେ ଅଣ୍ଡିରି ପୁଅଟି ସାରେ ଅଣ୍ଟିରେ ପୁଅଲେ କଣ ହବ ଖାଲି ତା ଖାଲି ପିଡ଼ି ପିଡ଼ି ହେଇକି ପବନ ପଳଉଛି ଦେଖିକି ଏ ସନା ସାତେ ଯା ଘରକୁ ଯା ହଁ ଦେଖେ ସେ କିଏ ପଇଛି ଦେଖ ହଉ ମୋ ଘର ତ ମୁଁ ଆଉ ଯାଉଛି ଦେଖିବି ତମ ଘର ଏଥିରେ ଟିକେ ତମକୁ ଲାଗି ନଥାନ୍ତା ହଉ ସାତେ ଏ ମୁଁ ଛାଟାରେ ଡରୁଥିଲି ଆଉ ଟିକେ ନିଦ ନାଗି ଯାଇଥିଲା ଗଞ୍ଜେଇ ନିଶା ମୁଁ ଛାଟାରେ ଡରୁଥିଲି ଆଉ କଣ ଡରିଲୁ ରେ ଏ ପୁଅ ମୋ ସ୍ତ୍ରୀର ବୋଧେ ପିଲାପିଲି ହବ ବୋଲି ନା ସାତେ ଅଙ୍ଗନବାଡି ଦିଦି ଯାଇଛନ୍ତି ଅଙ୍ଗନବାଡି ଦିଦି ହଁ ଆଇଛନ୍ତି ସାତେ ଟିକେ ପଚାରିଲୁ ତମ ଘରକୁ କଣ ପାଇଁ ଆସିଛନ୍ତି ରେ ହେ ଦିଦି ଓ ଦିଦି ହଁ କହୁନ ଏ ମୋ ଘର କବାଟ ବାଡେଇ ଦେଲେ ମୁଁ କଣ ଖୋଲି ନଥାନ୍ତି ମୋର ଦଦର କବାଟକୁ ଭାଙ୍ଗିକି ପଶିଲ ଯାହା ତ ପଶିଲ ମୋ ତଣ୍ଟିରେ କିନା ଗୋଡ ପକେଇଦେଲ କହିଲେ ବାଡ଼ିଖିଆ ତୋ ମା କଣ ପେଟରେ ହେଇଛି ଅଣ୍ଡା ଦବାକୁ ହେଇଛି ହେ ସାତେ ଓ ସେ କେଡେ ବଡ କଥା କହିଲା ମୁଁ ତମକୁ ଅଙ୍ଗନବାଡି ଦିଦି ଭଳିଆ ଦେଖାଯାଉଛି କି ତମେ କଣ ଭଳିଆ ଦେଖାଯାଉଛ କଣ ସାହିତ୍ୟ ଦିଦି ନା ଆଉ ତୋ ବୋଉରା ବୋହୁ ବୋହୁ ତମର କୋଉ ଗାଁ ଟିକେ କହିଲ ମୁଁ ତ ବାହା ହେଇନି ବୋହୁ ଆଇଲା କେମିତି କୋଉ ଗାଁ କୁହ ମ ହଁ କୋଉ ଗାଁ କୁହ ମୁଁ ଧର୍ମ ମାଇକିନା କରି ରଖିଛି ମୁଁ ବାହା ହେଲି କେତେବେଳେ ମୋ ବୋଉର ବୋହୁ ହେଲେ ତମର କୋଉ ଗାଁ କୁହ ତାପରେ ମୋ ଅରିଜିନାଲ ମୋର ହଁ ମୋର ତ ତମ ନାଁ ଆଗ ଟିକେ କହୁନ ତାପରେ ଗାଁ କହିବି ତା ଠିକଣା କହିବି ସବୁ କହିବି ତମେ ଆଗ ଟିକେ କହୁନ ତମେ ଆଗ କୁହ ମୋର ବେଶୀ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁଛନ୍ତି ହଁ ହଉ ମୁଁ ତାହେଲେ କହୁଛି କୁହ ମୋ ଗାଁଟା ବା କରଡି ବନ୍ଧା ହେଇଟି ହଁ ତମେ ପାଟି ପଟେ ନୁହଁ କାନ ପଟେ ବୋଧେ ଖାଉଛ କାନ ପଟେ ଖାଉଛି ହଁ ଏ ମଣିଷ ବୋଧେ ମୁଁ ଯଦି ନୂଆ ଶୁଣିଲି କାନ ପଟେ ଖାଉଛି ଆଉ ମୋ ଗାଁ କରଡି ଗାଡିଆ ତମ ନିଜ ତମ ନାଁଟା କଣ କହୁନ ମୋ ନାଁ ହଁ ମୋ ନାଁ ବା ସନା ସେଠୀ ଇମା ଇମା ସତରେ ନା କଣ ତମେ
କରିନୁ ହଦିଆ କରେ କରେ ଏତେ ଦିନ ପରେ ମୋ ମାଇକିନାର ପେର ମୋ ଉଛୁରୁଛି ହଁ ଧରିକି ଦେଇଛି ନା ଧରିକି Stop it! ନାଇଁ ଷ୍ଟପିଜ ନା ଠିଆ ହେଇଛି ହ୍ୟାଲୋ ହେ ମାଇକିନା ହ୍ୟାଲୋ ହେଇ ସାତେ କେଡ଼େ ବଡ଼ କଥା କହିଛନ୍ତି କାହାକୁ କହୁଛ? ଏଇ ଯୋଉ ମାଇକିନା କାହାକୁ ଡାକିଲ? ମାଇକିନା କାହାକୁ ଡାକିଲ? ମାଇକିନା ହଁ ମୋର ବୋଧେ ଗଣ୍ଡେ ପାଚେଣ୍ଡା ଅଛନ୍ତି ସାତେ ଗୋଟେ ନ୍ୟାୟ କଥା କରନ୍ତୁ। ଏଇ ନାଇଁ ବାଡ଼ିଖିଆ କହୁଥିଲା ମୋର ମାଇବ ନାଇଁ ଧର ମାଇବ ଦିଟା ରଖିଛି। ମୁଁ କୋଉ ଧର ମାଇବ ନାହିଁ। ହଁ ମୋର ଧର ମାଇକିନା ନାଇଁ ଆଲେ ରଖିକି ଯାଇନଥିଲେ ତୁ କିଏ ତାହେଲେ ମତେ କହିଲୁ ମୁଁ ହଁ ହକ ହାତ ଧରିକି ବାହା ହେଇଛି ମୁଁ ଧର ମାଇ କହିବି? ଆଲେ ଧର ମାଇକିନା ବୋଲି ତ ମୁଣ୍ଡରେ ସିନ୍ଦୁର ଦେଇନି ହାତରେ ଗଣ୍ଠି ପକେଇନି ଆଉ ତୋ ମା ନହେଲେ ଦେଇକି ମତେ ଛାଡ଼ିଥିଲା କଣ ମାହାଳିଆ ବାଡ଼ିଖିଆ ତୋ ବୋଉକୁ ପଚାରେ ପଛପଟେ ବଇଛି। ମୋ ବୋଉକୁ କଣ ପଚାରିବା ଆରେ ତୋ ମାକୁ ପଚାରୁନୁ ମୋ ମାକୁ? ହଁ ମୋ ମା କିଏ ତୋ ବୋଉ କିଏ? ହଁ ହଇଲେ ଶାଶୁ ହଇଲ ଶାଢ଼ୀ ମାଇକିନା ପିଲା ହଁ ଅଣ୍ଟି ଚଣ୍ଟି ତୋ ମା ତତେ କେମିତି ସମ୍ଭାଳିଥିଲା କିଲୋ ହଁ ତୋ ମା ଯେମିତି ଓଲୁଅ ବଣ ସାରୁ ଖାଇ ଜନ୍ମ କରିଥିଲା ହିଁ ସମ୍ଭାଳିଥିଲା। ଓଲୁଅ ବଣ ସାରୁ ଖାଇ ସମ୍ଭାଳିଥିଲା ଆରେ ନାଇଁ ସଖ ସାରୁ ଖାଉନୁ ନହେଲେ ଦେଖେ କହିଲେ କୁକୁର ଭୁକିଲେ ଆରେ ସତ ଏଇ ଆରେ ଶୁଣ ଶୁଣ ଲ ଦୋ ଚାରି ନାରୀ ଆଲୋ ଲୋଡ଼ା ନାହିଁ ମୋର ତୋପରି ନାରୀ ରଜ କିଲୋ ହାଲୋ ରଜ କିଲୋ ଯାଅ ଯାଅ ମୋ ଘରୁ ବାହାରି ରଜ କିଲୋ हेलो हे हेलो हे अंड्री माइकिना सुनी मो कथा सुनी हेलो हे तो मां तो देख केमिति खाई की जन्म करला खाई जन्म करला सुनी अरे बापा घर गले छियो दो चारि केमिति होई बकु रज करे अरे रज करे पडु नाही तोर पोडा मुह रज